काकर घर? विधायक के घर गे रहे। कोन, तुम्हर विधायक टंकराम हे? टंकराम हरे। तो वो मना करे रहिस, नहीं जावे पानी कहे रहिस, हमन आसपास हो गए, हमर गांव 3 साल हो गए ओला, हमन वोट घलोक दे रहेन ओकरे नाव लेके जीते, हाँ मैं जीतहूँ तो हमर गांव ले पानी नहीं जावे कहात हे। अब हमन ओला वोट दे दे के जिताए हन, अउ हमर गांव में आज एक घाव घूमे बर नहीं आइस ओ टंकराम ह। पुलिस वाला मन करे दादा, तब हमन ककरो मुड़ फूटे हे, ककरो चूरी चाकी फूटे हे, ककरो हाथ गोड़ टूटे हे, अउ कइसे का? ये बता, नहाए धोए बर पानी हे गांव में? सब झन ला मारे रहिस? हाँ, सब ला, कोनो ढेखरा म मारे हे, कोनो डारा म मारे हे, अइसे मारे मारे हे बेटा, अउ कइसे बता? प्रकाश टंडन टीआई रहिस हे, वो टीआई ह बोलिस हे कि गांव गांव ला उखाड़ दूं। नंदिया के पानी देबे नहीं करत, हम गुंजाइश करत हन, हमर बाल गोपाल मन बर हम भविष्य देखत हन। गांव में खुद पानी के अतना समस्या हे, अतना तंगी से हमन जूझत हन पानी के, ओकर बावजूद कंपनी ह तुंहर गांव ल पानी लेगबो कहाथे। अउ वो पुलिस वाले मन आवत हे, मारत पीटत हे, हमर गांव वाला भैया मन ला तक लेगत हे थाना। जतना भी निस्तारी के हमन काम करथन हमर गांव में ना, वो मात्र नदिया के पानी से होथे। वो पानी ला त हमर गांव के खारून दाई के पानी पूरा लेगत हे, हमर छोटे छोटे बच्चा मन के हक ला मारत हे। अउ यहाँ तक जो पुलिस हे ना, ओहा हमर गांव के महिला मन ऊपर आके लाठी चार्ज करिस हे। ये कोन से हेम लिखाय हे भाई कि कोई भी पुरुष पुलिस ह महिला ऊपर हाथ लगा दे? हाँ, वो समय एसडीएम मन घलोक सामने में रहिस, ओकर मन के सामने में हमर गांव वाले मन मारिस हे। कल भी उखाड़े के ताकत रखथंव, अगर जीत नहीं होही त। ये मोर ताकत हे। अउ सुंगरा गांव के सरपंच हंव मैं। खारून के आजादी के पदयात्रा होइस हे, 70 किलोमीटर, 75 किलोमीटर के पदयात्रा रहिस हे, लेकिन ये पदयात्रा के मकसद का रहिस हे, पदयात्रा काबर करे गिस हे, पदयात्रा के वजह का रहिस हे? त ये जो महिला मन हे, ये महिला मन ही पदयात्रा के वजह रहिस हे। का वजह हे, जब पूरा बात करहूँ त पूरा बात सामने आही। दाई मन से बातचीत करबो, ये सब दाई सियानिन मन बैठे हे, अउ इही दाई मन ह 70-75 किलोमीटर रेंग के रायपुर आए, खारून नदी बचाए बर। सोमनाथ ले रेंगे हे अउ सोमनाथ ले रेंग के इहाँ पहुँचे हे दाई मन ह। त दाई मन ले गोठ बात करबो। दाई राम राम। राम राम। का नाम हे तोर? कहाँ ले आए हो दाई अभी? हम सुंगेरा से आए हन। सुंगेरा से आए हो? अब अइसे हमन अइसे रहे हन, हमर लइका अइसे रहिसे, हमर लइका के घेंच ला अइसे धरिसे। का, नहीं, शुरू से बता, शुरू से का? शुरू से बता। हाँ, हाँ। अइसे तिरिसे, त हम अइसे मारे हन, अउ एक झन ला अइसे मारे हन, त एक झन ये झिकिसे। कहाँ गे रेहेस तब वइसे ये घटना? उही मेर, उही सड़क मेर, हमर ठेला मेर। कहाँ, वो सुंगेरा में? हाँ, सुंगेरा में। का चीज बर गे रहे हो तुमन? वो पानी के कारण में। पानी ला बचाए बर गे रहे हो, अपन पानी ला? हाँ, तब तुमन ला कोन एहे करिस कि फोर फोर के बक के गारी दिस, अउ हमन मन के ये घेंच ला। कोन करत रहिस हे सब? वो पुलिस, पुलिस, पुलिस। पुलिस वाला मन? हाँ, पुलिस वाला मन करे दादा, तब हमन ककरो मुड़ फूटे हे, ककरो चूरी चाकी फूटे हे, ककरो हाथ गोड़ टूटे हे, अउ कइसे कहन? कतना झन ला मारिस होही दाई लगभग? 100-200, 100-200 रहेन, ज्यादा नहीं रहेन, गांव भर के रहेन। सब झन ला मारे रहिस? हाँ, सब ला, कोनो ढेखरा म मारे हे, कोनो डारा म मारे हे, अइसे मारे मारे हे बेटा, अउ कइसे बताई? कोनो पट ले गिरे हन, त ककरो अइसे गिरे गिरे हन। हाँ। वो ओतका ला बतावत हन, जतका हे ततका। अब तिपत भोमरा म गिरे गिरे हन, नंगा। ये बताओ, कतरा झन रहे हो ओतियन तुमन लगभग टोटल? अब ओतेक ला काला बताई? गाँव भर। 500 मनखे रहेन भैया, 500 मनखे। तेमा, हाँ, पुलिस वाला मन कतका झन रहिस होही? ओहू मन 400-500 मनखे, ओहू मन हमर गाँव ले। अउ वो मेर ये हावय ना, वो कोतवाल के बियारा, अउ हमर गाँव में स्कूल हे, तिहाँ टेके रहिस, इहाँ उहाँ ले। ले बता। कौन से कंपनी के, कौन से कंपनी रहिस हे जेकर पानी? महिंद्रा कंपनी। महिंद्रा कंपनी। हाँ। काय खुलत हे उहाँ? उहाँ पाइपलाइन बिछा के लेगत हे पानी के लिए। हाँ। हाँ। गाँव में पिए बर पानी हे कि नहीं? नहीं हे पानी। गाँव में पिए बर पानी नहीं? नहीं हे पानी वानी पिए के। काय, तरिया म तको नहीं हे नहाए बर? नंदिया म जाथे, नंदिया म जाथे, नंदिया म, नाला म। काय कहत हो दाई, एती बताओ, कोन कहू, एक झन बताओ। एती आ जा, एती आ जा दीदी। बैठो। बैठबे त खड़े भी हो जा, कोई दिक्कत नहीं। ये बता, नहाए धोए बर पानी हे गाँव में? नहाए धोए बर, निस्तारी बर तक पानी नइ हे। हमर गाँव के तरिया मन ला देखे नइ हव, बरसात होथे तब बस पानी भराथे, फिर हर मौसम में ना सूख जथे। जतना भी निस्तारी के हमन काम करथन हमर गाँव में ना, वो मात्र नदिया के पानी से होथे, ना तो हमर गाँव में नहर सुविधा भी नइ हे। मात्र खैर खुर तक बस हे, जेकर से हमर किसान मन ह पानी ले सके, ऐसे कोई सुविधा नहीं है। न हैंडपंप ठीक से चले, बोर भी बहुत, मतलब बहुत गड्ढा खनबे, 800 मीटर, 900 मीटर तक, मतलब वो गहराई तब, हाँ, फीट, तब फिर पानी मिलथे। मतलब पानी के ना ऑल टोटल बहुत समस्या है हमर गांव में पहली से। ओकर बाद एक कंपनी वाला मन आके हमर गांव के पानी ला बिना एनओसी के, बिना के गांव वाले मन के अनुमति के, सरपंच के अनुमति बिना पानी ला जबरदस्ती हमर मन से छीन के ले जाए के कोशिश करत हवय। ऐसे मतलब काकरो से, गांव से काकरो परमिशन कोई नहीं ले? नहीं, गांव वाले कोई सहमत नहीं है। यहाँ सब सामने बैठे हैं, एखर मन से पूछ ले कि गांव वाले कोई सहमत नहीं है कि पानी ला हमला देना ही ऐसे करके। सबके राय है कि नहीं देना है। तुमन सब गांव का रहो, सब जन? दाई, ओती, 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 ओती जात हूँ मैं, ओती। ऐसे थोकन जगह दे ना, थोकन जगह दे। हाँ दाई, बता, का कहत हस ते? हम नंदिया के पानी देबे नहीं करत। हम गुंजाइश करथन, हमर बाल गोपाल मन बर हम भविष्य देखत हन। वो तभे भविष्य देखत हन, तब तो एती बर आन रेंगा तुमन ला धर के। हाँ। तुमन मन के पाँव परे हन। हमर मन के पाँव नहीं परना है तोला, हमर मन के पाँव काबर परबे ते? तब हमन आए ना, हम लइका मन के भविष्य हमन देखत हन। अधिकार बर लड़ाई करना है कि? हाँ, करबो। हाँ। हाँ। काय कहत हो दाई? वो मोला नहीं आए दादा। हाँ दाई, बताओ, बताओ। छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर गांव में पानी के समस्या हे। हमर गांव के पानी ला बिना अनुमति के सरकार ह लेगने चाहत हे। उतना लड़ाई झगड़ा हमर मन में, लाठी बरसा बरसा के हमन मार खा गेन। जब भी सरकार ह हमर विश्वास नहीं करिस, नान के पानी ला, पाइप ला लगा दे हे। मशीन भी लगाना चाहत हे, थोड़ा बहुत नदिया तीर बचे हे, तहने पूरा पानी ले गे हे। हमर छोटे छोटे बाल गोपाल, हमर आजा पुरखा कामे हमन पानी पीबो, यो कहाँ जाबो? वही ला पूछे चाही सरकार ला, सरकार ला पूछना चाही, कहाँ से पानी दिही, कहाँ से का करही। वो पानी ला तो हमर गांव के खारून दाई के पानी पूरा लेगत हे, हमर छोटे छोटे बच्चा मन के हक ला मारत हे। तो ओला समझदारी नहीं है, कनवा पर गए, भैरा पर हा। कैसे समझदारी ओला नहीं है? आने वाला भविष्य ला, आने वाला बच्चा मन के भविष्य ला नहीं देखत वो का? हमन तो 50-60 साल के, 70 साल के हो गए, हमर जीवन जैसे भी है, और हमर आने वाला नाती पोता सबके भविष्य का भी होही? तरिया में पानी नहीं है। तुम्हार गांव जो है नदिया के तीर में बसे। हाँ, नदिया के तीर में बसे हन। जो भी मरत हे, हमर गांव में मरत हे, वही नदिया में दसगात होवत हे, वही नदिया में नहावत हन, वही नदिया के तीर में ओकर मन के पानी पूरा तंगई। जीवन, हाँ, नदिया के तीरे में चलत हे। तीरे में नदिया भी सूख जाही ना। एती, एती आ जान दीदी, मोला आवाज नहीं बना, एती आ जान, एती आन दीदी, एती आना वो दाई, कैसे करा सकते हैं? लाइन गोल हो जाथे ना, नल जैसे लगे हे, त नदिया के द्वारा से पानी चलत हे, लाइन गोल हो जाथे ना, तब पानी भी नहीं चले, एती ओती गुंडी धर धर के इधर उधर नाचते रहता। गांव में खुद पानी के अतना समस्या है, अतना तंगी से हमन जूझत हन पानी के, ओकर बावजूद कंपनी है तुम्हार गांव पानी लेगबो का? पानी लेगत हे। अउ बोलत हन त लाठी बेड़गा धर धर के, अउ जतका थाना पुलिस ओतना ला नान के इहाँ सुंगेरा गांव में मार खवावत हे। तुही मन ला मारत हे। हमी मन ला मारत हे। ऊपर में चार ट्रैक्टर, पांच ट्रैक्टर हमन धरसीवा, रायपुर, जो भी जहाँ जहाँ थाना है ना, वहाँ वहाँ हमन सब आ आके लड़ाई करत हन। जब भी हमन लड़ाई विश्वास नहीं करत सरकार। हाँ, 2 मिनट दीदी, काय कहत रहे तेती बता, काय कहत रहे बता ना वो। पानी के बारे में बोलत रहे भैया, पानी नहीं चला नल नाली में, तो नदिया के पानी ला पियत हन तक। अउ वो पुलिस वाले मन आवत हे, त मारत पीटत हे, हमर गांव वाला भैया मन ला तक लेगत हे थाना, 20-25 आदमी लेगे रिहिस हे। तहू मन ला लेगे रिहिस? हाँ, हमू मन ला लेगे रिहिस, मही मन ला तक लेगे रिहिस हे, अंदर लेगे रिहिस हे भाई। हाँ। ठीक, का कहत रहिस बता। मैं ना ये बोलना चाहत रहे हूँ कि जे कंपनी वाले मन हे ना, ओ मन हा जेन आदमी मन विरोध करत हे हमर गांव के, जेन मन सच्चाई के साथ दत हे, विरोध करत रहिसे, ओकर मन ऊपर झूठा केस लगा के, पता नहीं कितना सारा धारा लगा के ओमन ला अंदर करके बेवजह मारपीट करे, सबसे बड़े गलत काम ये करे हे। अउ एक लेडी कांस्टेबल पुलिस अतना बेशरम गाली बके, इतना बेशरम गाली बके, पुरुष मन ला ना एक महिला ह बहुत इतना हद तक बेशरम गाली बके हवय। और पुरुष पुलिस ला कोई अधिकार नहीं है कि कोई भी महिला ऊपर लाठी चार्ज कर सके। और यहाँ तक जो पुलिस है ना, ओहा हमर गांव के महिला मन ऊपर आके लाठी चार्ज करिस हे। ये कौन से एम लिखा है भाई कि कोई भी पुरुष पुलिस ह महिला ऊपर हाथ लगा दे? कतना झन के ऊपर अपराध पंजीबद्ध होय, एफआईआर कतना झन के ऊपर होय? 12 झन ऊपर, 10 से 12 झन ऊपर। 12 झन ऊपर एफआईआर होय। और देख, गांव में ना पूरा मतलब सबके नाम में वो हो रहिस, एफआईआर दर्ज रहिस हे। 12 झन के नाम लिखा है और गांव भर के नाम में एफआईआर करे है। अन्य में लिखा दे, जेन ला पाए तेन ला उठा के लेगतिस हे। ऐसे मतलब सबका अन्य में लिखा दे, जेकर मन कहते। तेन ला उठा के लेगतिस हे। बेचारे नाम नहीं रहिस, तेन ला उठा के 10 दिन ले लेगिस हे मन ह। मारिस हे कस के ओ मन ला। बकबे मत, बकबे ना त गाली वीडियो में चलान दिक्कत होही, ओला काटे लगही, त गारी मत देबे, बाकी सब बोल। हाँ, मारिस हे, हमन दू घाव, तीन घाव हो गे टंकराम करा जावत। हाँ, नहीं जाए किहिस त हमन मना कर देन, हाँ भाई, नहीं जाए हमर घर के पानी करके, हमन चुपचाप बैठ के रहेन। और आज हमर गांव में ये साल पूरा पानी पाइप ला बिछा दिस, 400-500 पुलिस वाले मन ला ला के बिछाइस हे वो सरकार ह। ले तो सरकार ह नहीं जावन दो किहिस हे, आज बर पानी न पाइप ला बिछा दिस हमर गांव में। पुलिस न ला ला के, हमर सरकार ह हमर संग में हे कहाथे, तो सरकार कहाँ हे ओतका बेर जब पाइप बिछाथे कंपनी वाला के? तैं टंकराम के नाम ले हस, का टंकराम का करे? हमन अगले साल हमन गे रहेन गांव वाले ओकर घर। हाँ, नहीं, काकर घर? विधायक के घर गे रहेन। कोन तुम्हर विधायक टंकराम हे? टंकराम हरे। तो वो मना करे रहिस, नहीं जावे पानी कहे रहिस, हमन आसपास हो गए, हमर गांव 3 साल हो गए ओला, हमन वोट घलोक दे रहेन ओकरे नाव लेके जीते, हाँ मैं जीतहूँ तो हमर गांव ले पानी नहीं जावे कहातिस हे। अब हमन ओला वोट दे दे के जिताए हन, अउ हमर गांव में आज एक घाव घूमे बर नहीं आइस ओ टंकराम ह। ऊपर वाले जानही करके बोलत हे, नहीं जा, नहीं आवे, ऐसे करके बोलत हे। आदेश कहाथे ओ ह। ले तो आदेश नहीं दे हस, हमन मार खान तेनो दिन ओकर करा फोन करेन तो पुलिस वाले ले मोला लेना देना नहीं है कह दिस ले तो। अउ हमन मारिस हे ओ पुलिस वाले मन ह। टंकराम में जाते, बृजमोहन के पास जा, बृजमोहन के पास जाके, टंकराम के पास भैया, मैं ही पूछे बृजमोहन अग्रवाल ना, ओ कि बृजमोहन अग्रवाल ना पूछे तो हाँ, बिना एनओसी के तुम्हर गांव ले पानी जाए नहीं सके। अउ आज कैसे पानी ह, पाइप ह गड़ के तेला बताए ओ बृजमोहन अग्रवाल ह मोला। त तुम्हर गांव के मन ह, तुम्हर पंचायत ह एनओसी दिही तभे त काम करही। हाँ, उसने कहे हन हमन, नहीं दे हन कहाथन, तब बोले वो पुलिस ना कंपनी वाला आके पाइप ला बिछा दे, बताए वो सरकार कैसे करके पाइप धसाइस हे, तेला बताए, अभी जाके दिखा दूँ तोला, चल जा, पुलिस प्रशासन आथे अउ कहिथे, "तुमन सरकारी काम में बाधा मत पड़ो, नहीं तो तुमन ला अंदर करबो सीधा, अउ एफआईआर दर्ज करके सीधा अंदर में करबो।" अउ कोन मेर के वो ह सरकारी काम में तेला बतावे, प्राइवेट कंपनी पानी देवत हे बे। आज भैया एनओसी नहीं दिखाए आज तक, हमन एनओसी दिखा कथन त हमर ऊपर मारपीट करथे, खने बर आए रहिस ना ततका बेर, तब हमन बोले, "हमन एनओसी दिखा भैया, एनओसी।" हाँ, वो समय एसडीएम मन घलोक सामने में रहिस, ओकर मन के सामने में हमर गांव वाले मन मारिस हे। 200 पुलिस 15 दिन से ड्यूटी दे सुंगेरा में, एसडीएम, कलेक्टर वहाँ खड़ा होके काम करवा हे। दीदी, दीदी, मोर एक सवाल हे, मोर एक सवाल हे, 2 मिनट सुन लो, ठीक हे? तुमन ला हो सकत हे पता नहीं ये बात के पंचायत के लोगन मन ह साइन वाइन करके एनओसी दे, ऐसे नहीं हे मामला? अभी मोर घर के घर वाला खुद सरपंच हे, ओ 2 साल हो गए लड़त एकर बर। हम वो पुराना सरपंच रहिस तेनो ला 10 घाम पूछे। ना पूर्व दे, ना वर्तमान के सरपंच मैं हरंव। अभी तक कोई एनओसी नहीं मिले। ओमन ह शासन प्रशासन के मार तो ताकत से काम करत हे। मतलब पंचायत ला भी दबा देथे पूरा। पूरा दबा देथे। यहाँ तक से कलेक्टर मोला व्यक्तिगत बुला रहिस हे। तो मैं कलेक्टर ह? लिखित में चाहिए मेरे को, जब तक लिखित में नहीं रहेगा तब तक नहीं जाऊंगा मैं, बोलूंगा। सीधी सीधी बात। कलेक्टर ह बुला का बोलिस तोला? मोला बुलाइस, मैं नहीं जाऊँ बोल दे, लिखित में चाहिए मोला कहि दे मैं। का चीज बर बुलावत हा, तेला बता बोले हूँ। मतलब और गए नहीं है ओकर पास? नहीं गया हूँ मैं, गया हूँ तो 13 तारीख के बाद गया हूँ मैं, अमित बघेल घर के दसगात्र कार्यक्रम के बाद। हाँ, फिर का बात हुई जब गए? ओकर बाद गया हूँ तो शासकीय काम में बाधा मत डालो। जब शासकीय काम में बाधा नहीं डाले, ये प्राइवेट है। अगर ये फिल्टर प्लांट लगती, अगर पियाऊ जल के लिए जाती तो ओला ये जाते शासकीय, ये उद्योग दोबला मन के प्राइवेट है। और प्राइवेट ला हमन नहीं देवन पानी। ये गांव भर के चैलेंज है और आज भी मैं चैलेंज के साथ बोलत हूँ, कल भी उखाड़े के ताकत रखता हूँ अगर जीत नहीं हुई तो। ये मोर ताकत है और सुंगेरा गांव के सरपंच हूँ मैं। तारण दास साहू का हाथ लगा, जेन ला मैं उखाड़ के दिखा दूं। एकर पहली भी पाइप गड़े रहिस हे, वो पाइप ला उखवाड़े हूँ, वो बीच में झपड़, पुलिस और हमर बीच में झपड़ होय, ओकर बाद भी हमन ह लड़े बर तैयार हन आज भी और लड़बो। मतलब एक प्रकार से ना तो पंचायत के परमिशन मिले ओमन ला, ना गांव के परमिशन मिले, मनमानी करत हे ओमन। पूरा मनमानी। और कोई एला एनओसी नहीं है, एनओसी दिखा बोले हो तो अगला पूर्व में प्रकाश टंडन टीआई रहिस हे, वो टीआई ह बोलिस हे कि गांव गांव ला उखाड़ दूं। आज नकटी गांव के कहानी ल देख, वहां अनुज शर्मा हे। गाली मत, निवेदन हे, निवेदन हे भैया, मैं वीडियो नहीं चला सकूं, मैं वीडियो नहीं चला सकूं, गारी मत दे, बाकी सब कहि ले। हाँ। लेकिन वो आज भी कतना तकलीफ हे वो मन ला, नकटी गांव वाला मन ला, जेकर घर ला आज बेघर करत हे, हैं? उसी प्रकार हमर गांव के पानी लेगे बर चाहत हे मन। बाकी जय जोहार हे, जय छत्तीसगढ़ हे। कोई एनओसी नहीं मिले ना आज तक, ना आम सभा के मिले, ना पंचायत से मिले, कोनो भी प्रकार से नहीं मिले, ना मैं देवंव। ये मोर चैलेंज हे। ये 5 साल निकल जाही, फिर मैं नहीं देवंव, ये तय हे। आज हमन पानी ओकर बाद भी मैं नहीं दंव। कोनो साथ नहीं देवय। अगर हमन एनओसी दे रहतेन तो ये गांव वाले अतना पूरा 8-10 ट्रैक्टर में रायपुर में आए नहीं रहतेन ये गुहार करे बर। अउ ओकर बाद भी जेन टंकराम मंत्री हमर क्षेत्र के विधायक, वो बोलथे कि मैं गांव वाला के साथ में हूँ। गांव वाला के साथ में रहितेस बाबू, तो अगल बगल गांव छोड़ के जात हस हमर गांव ला, अगल बगल ले रैली निकालत हमन। सुंगेरा ला अइसे झांके नहीं आए, तो कोन मेर ले हमर साथ में भाई, शासन प्रशासन पैसा में दबे उद्योग के, ये बात मैं चैलेंज के साथ बोलत हूँ। ये गांव वाला मन के दुख हे, गांव वाला मन के समस्या हे। गांव वाला मन पिछले कई दिन से लड़त हे। अब जब ओकर मन के मांग पूरा नहीं होइस हे गांव में लड़त लड़त, त गांव ले 70 किलोमीटर, 3 साल ले लड़त हे। जब गांव में मांग पूरा नहीं होइस हे, त एमन ह 70 किलोमीटर के पद यात्रा करिस हे अपन गांव के नदी ला बचाए बर, अपन पानी ला बचाए बर, अउ पद यात्रा करके सरकार ला संदेश देना चाहत हे कि हमर जो पानी हे, हमन उद्योग ला नहीं दन, कोई भी हाल में नहीं दन, कोई भी स्थिति में नहीं दन।